सारा टिकटॉक में अतेक मस्त वीडियो बनात हों, एको ठन में लाइक नहीं आय यार। समझ से बाहिर लगथे साले ह। ए बाबू, ए बाबू, एती आ तो, आ तो, आ तो, आ तो। का होगे डोकरा? ए बाबू, एटम बम फोरबे का गा? काकर एटम बम ला डोकरा? मोर जगह हे ना गा एटम बम गा, बहुत बड़े। चल हट डोकरा, मोर करा टाइम नहीं हे तोर एटम बम ला फोड़े के। अरे ले ना जी, बम में अच्छा आवाज हे, फोड़ ना यार। नहीं फोड़ा ते झन फोड़ रे बाबू रे, हम अपन काम करत हन। मैं कैसे टाइप से वीडियो बनाओं यार, जे मोला अच्छा लाइक मिले यार। दिमाग भी काम नहीं करत हे, का करूँ यार। ते का चिंता में डूबे हस रे? देख ना भाई, मैं टिकटॉक में अतेक मस्त मस्त वीडियो बनात हों यार, मोर वीडियो ल कोई लाइक नहीं करे भाई। अबे, अइसन वीडियो बनाते हैं कि आदमी मन देख के पागल हो जावे, मोबाइल में आग लग जाए, पूरा चारों ओर तहलका मच जाए, जे देखही ते सोच में पड़ जाए, पूरा तहलका मच जाए गांव भर में, पूरा दुनिया हिल जाए, ऐसे टाइप में वीडियो बना। अरे अभी दिवाली के सीजन है, कुछ धमाकेदार वीडियो बना दिवाली वाले, कि आदमी मन पूरा देखते रह जाए। अरे हाँ यार। ए बाबू, एटम बम फोड़बे का गा? ई कर रुक भाई, मैं कल आत हूँ, हाँ? अबे तो कहाँ जात हस तबे? हाँ, तो रुक ना बे, रुक ना। हाँ, तो ना। दे बाबा तोर बम ला गा। हाँ, अब लाइन में आ है। देख भाई, मैं बम लाए हूँ, ये मोर हाथ में फोड़हूँ, अउ ये माचिस भाई ते जलाबे, मैं वीडियो बनाहूँ भाई। वाह, फिर तो मजा आ जही बे, एक नंबर बे, पूरा गांव छा जाबे ते रे। हाँ भाई। हाँ, चल ठीक है, बनाथन। लैक्मे आइकॉनिक काजल, काजल इतना गहरा जो समय को मात दे। लगातार सफर, ये इसे मात दे। भगवान किस कसूर की दी है इसे सजा। मोर नहात खात ले 1 घंटा में तोर वीडियो ल 1 करोड़ झन देख रहे बे। का कहे भाई? मैं कहे हूँ बे, तोर वीडियो ल 1 घंटा में 1 करोड़ झन देख रहे अउ 50 लाख लाइक आ गए हे। देखा तो भाई। हैं? ये कहाँ भाग गे? लगथे रोगहा साले फेर टिकटॉक बनाए ल चल दिस। हैं? प्राण जाए, फेर तुँहर टिकटॉक नहीं जाए। एकर आज बदे हे। आज ये नहीं बचे रे। संगवारी हो, मोर फटाका वाले वीडियो ला अच्छा लाइक करे हो, अउ बने बने वीडियो लाइक नहीं करो, जो ढंगा वीडियो लाइक करथो, पसंद करथो, तुम्हारा कहीं नहीं लगे। बुरा मत मानहू संगवारी हो, टिकटॉक बनाओ, मत बनाओ कि नहीं कहो, बनाओ गा। फेर मोर जैसे हालत मत होय संगवारी हो, मोर जैसे हालत मत होय। अपन जान ला जोखिम में डाल के ऐसे वीडियो मत बनाओ संगवारी हो, मत बनाओ। मजा नहीं आत बे तोर वीडियो ह बे। मस्त हाथ में धरे वाला बम फोड़े वाला वीडियो बना ना बे, मस्त लगे, एकदम लाइक गे रहिसे। रुक बेटा, आत हूँ मैं।